जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अपन के अपन चैनल पुनू सी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करता हूँ अपन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, दीदी मन आहे, तो कौन कौन आहे तेला आप मन से मिलाहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, हम सब झन रेडी हो चुके रहो, सब झन धीरे धीरे करके रेंगिस, मोला छोड़ के, मैं लइका पिचका मन के चक्कर में रुक गए। तो संगवारी हो, एदे मोर दीदी, बड़े दीदी हा, मोर बेटू ला पा हे, ओदे पीछू में, एती बर हे मोर जामुन दीदी, एक झन दीदी के पीछू में। जल्दी ले एकर सेती निकले संगवारी हो, काबर की लइका मन जाबो जाबो के रोवत रहिस ना, तेकर सेती, नो? तो एदे जात हन, ओदे मोर एक झन दीदी भी आगे। तो चलो संगवारी मन ला जय जोहार बोल। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, अभी तो आधा झन दीदी मन आए नहीं है, अभी सिर्फ तीने झन हवे दीदी मन हा, अभी अउ बहुत झन मन बाकी है। तो फिर ओकर मन से भी मिलाहूँ संगवारी हो, मन भी आही त। तो अपन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। अब हमन पहुँच गेन अभी मैजिक मॉल, ओती बर किरण भी है, बता दे। अउ देखो, ये हरे संगवारी हो मैजिक मार्ट, नया फ्रेंड हरे मन ह, दोनों झन बहिनी मन आए, देहू हरे, ए हरे मोर बहिनी। तो एदे सुता दिस बाबू बेटू ला, अउ मोर मुंह देखत हे, मतलब मैं रोनेच वाला हूँ, के को देखत होही। अरे लक्ष्मी दीदी देखत हे अपन बर ब्लाउज। अरे रे, छोटे छोटे बच्चा मन के मस्त सुंदर सुंदर कपड़ा है संगवारी हो। ए, ए, आ तोर बर कपड़ा छांट ले, माँ के लड़की कपड़ा बेटा। एती बर मस्त सुंदर सुंदर साड़ी, एक एक नंबर। नो, नो, नो। ये दे वाला ब्लाउज एकदम सुंदर दिखत हे ना। बहुत अच्छा लगा तो। नया ब्रांड है, नया ब्रांड। ए, ये वाला हरे का किरण? लेंस वाला, हाँ। संगवारी हो, यहाँ मोर दीदी मन बोला थे कि मस्त बढ़िया सस्ता है करके, तो आप मन भी मस्त बढ़िया यहाँ आहू, मैजिक मेगा मार्ट ऐसे कुछ हरे संगवारी हो, तो आप मन भी मस्त कम में बम मिलही यहाँ, आप मन भी आना, मस्त बढ़िया शॉपिंग करना। अगर यहाँ के होहू पलारी के आसपास के तो जरूर आहू शॉपिंग करे बर संगवारी हो। संगवारी हो, ए दे, मोर बल्लू जी फाइनली आ गे, वो देखे बर अपन बर कपड़ा वपड़ा मस्त मस्त। अच्छा है ना जी, हाँ, सस्ता सस्ता मिलथे ना। हाँ। ये वाला कपड़ा भी हरे संगवारी हो, 150 हरे लगे, मस्त है देखो, 200 हरे कहा संगवारी हो, मस्त बने हो। आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो, हमन कपड़ा वपड़ा देखत हो संगवारी हो, फिर आप मन भी देखो। तो ये हरे 100 तो कम में बम भी मिलत हे। ना, है नहीं। तो संगवारी हो, यहाँ है कम में बम मिलत हे, तो देखो 155। आप मन भी यहाँ शॉपिंग करे बर आ सकत हो। मस्त बढ़िया सस्ता सस्ता। अउ एकर रेंज कतना लक्ष्मी? छोटे छोटे बेबी मन के है ना, इसने मिलथे, लेकिन ते कौन सा वाला देखे? ये दे, 185 रुपया में संगवारी हो। सब झन बढ़िया अस्त व्यस्त हवय। ओदे मोर बहिनी दिखाथे दीदी मन ला संगवारी हो। किरण भी पहिन पहिन के देखत हे, राधिका भी पहिन के देखत हे। अच्छा लगत हे ना, मस्त है दीदी, लेकिन दे वाले हे। डांस करत हे, मतलब नहीं देवा। डांस करिया मन नहीं लगथे। चला, कैसे करत हो, जल्दी जल्दी। तो बढ़िया सुंदर सुंदर साइकिल है संगवारी हो, ये वाला देखो, मस्त बढ़िया। एती बर प्लेट वगैरह है सब, एती बर है देख चद्दर वगैरह, ये मस्त बढ़िया सुंदर सुंदर तुलसी माता, ये देखो, ये देख कांच वांच के सब चीज मस्त बढ़िया, फोटो फ्रेम में सब। छोड़, आगे देखा ले। नहीं, कुछ नहीं, अभी नहीं आया। ये देखो। एती पर देखा दीदी है चप्पल, जूता। देखो, ये। कहाँ थे, कहाँ थे? एती बर लक्ष्मी, कितना बोला था प्राइस वो? है? मस्त दिखत हे। तो दीदी एती बर देखा संगवारी हो जूता। ये है देवा कलर। ये देखत हे, ये वाला जूता ला बहुत सुंदर लगत मोला। मस्त बढ़िया, सस्ता और सुंदर और टिकाऊ। तो लक्ष्मी दीदी ह अपन बेटी बर देखत हे, छोटे से निनी बर जूता। तो दीदी मन ए जगह बैठ चुके हे अउ देखत हे, देख किरण ह अपन बर लोअर, अति बर बल्लू जी भी आगे। देखो संगवारी हो, नहा वहा के आगे, बाबू सो गे मोर बेटू हा। अउ एमन सब देखत अभी बल्लू जी लगा के देखत हे दे। कैसे लगत हे? नहीं लगत अच्छा, केक रख दिस। ये वाला देखत हे दे। ये वाला ठीक है, ये सही में ही वाला बने दिखत। अभी छोटा है, इसने नहीं थे। हाय। यार हंसत हे अपन मौसा ल देख के, हाँ। खा दे। तो हमन निकाल चुके हैं ग्लव्स बेबी मन बर, छोटे छोटे बच्चा मन बर। माँ, एला लाऊं, वो दे, एला भी लाऊं। काला लेबे बेटा, काला लेबे ते, हाँ। एला लेबे, ये बैठ के बाबू हा, ये। चल, बैठ, तोरो बैठ के फोटो खींच। अरे, मजा ले ले, इन बैठ के भी मजा ले ले। तो बढ़िया सुंदर सुंदर साइकिल है संगवारी हो, ये दे। ये वाला देखो, मस्त बढ़िया। एती बर प्लेट वगैरह है सब। एती बर है देख चद्दर वगैरह। हमन आ गेन अभी ऊपर। ऊपर में मस्त बढ़िया सुंदर सुंदर हे भाई, हाथ खिलौना। ओती बर पूरा बैग वैग में रखाए संगवारी हो, देखो मस्त बढ़िया हो दे बैग। एती बर स्वेटर छोटे छोटे बच्चा मन के, मस्त बढ़िया सुंदर सुंदर साइकिल संगवारी हो। तो हम लोग चले आए हैं ऊपर। ये देखो, वहाँ बैठे हैं लइका मन ह। सुबह सुबह देखो संगवारी हो, मस्त में है। एमा एक में एक फ्री का हाथ है, दे माँ। आ, एती बर देखत हे दे, और बल्लू जी हा ब्रश, कौन सा वाला हा? अजी मैं हे ले ले पैम्पर्स ला। तो दीदी हे देखत अपन बाबू बेटा बर छोटे छोटे वाला ब्रश। वो घड़ी वाला कितना? एती बर पूरा आगे मैगी वैगी, नूडल्स, यिप्पी, सब मस्त बढ़िया। नारियल के भेला संगवारी हो, ये दे मस्त सुंदर सुंदर। चावल पापड़ के हरे हो, चावल वाला। एमन पापड़ वापड़ के बात चलत हे। ठीक है, तो फिर एती बर अचार वचार सब मस्त बढ़िया है। देखो, एती आगे पूरा चावल, दाल, आटा, गेहूं, सिंघाड़ा विंघाड़ा, बड़ी, लहसुन सब। अरे हो, एती ल जाथे सिद्धेश्वर धाम मंदिर। एती बर मस्त बढ़िया दुकान वगैरह लगे हे, बैंक वैंक हे मस्त बढ़िया। दीदी मन सब अगवा चुके हे, मतलब आगू निकल चुके हे, रेंगत हे। अरे बातचीत चलत संगवारी हो। तो संगवारी हो, ए दे हमन आत हन घर। ज्यादा दूरिहा नहीं है, कतका कन हे जी दूरिहा? ए, 5 मिनट के होही। त 5 मिनट के रास्ता है संगवारी हमर घर से। तो हमन आगे घर अभी, ए दे पहुंच गेन घर। तो चलो चलथन ऊपर, अउ का का ले हन तेला दिखाथों संगवारी हो, हमन सब्बो झन बहिनी मिलजुल के, ठीक है। चलो मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, हमन पूरा शॉपिंग करेन ओदे, ओ कपड़ा वपड़ा सब एदे इतना सारा हरे संगवारी हो। अउ हमन ह गे रहे हन, देखो एदे मैजिक मॉल, ऐसे उल्टा लगत हे ना, दोनों साइड से उल्टा दिखी संगवारी हो मोबाइल में, लेकिन हरे मैजिक मेगा मार्ट, ठीक है। तो हमन ह देखो एदे एक ठो झोला, अउ एदे अउ एक ठो, अउ एदे एक ठो, ठीक है। तो चलो मैं आप मन ला दिखात हूँ संगवारी हो कि हमन का का खरीद के आए हन तेला। तो फर्स्ट टाइम में हमन ह ले हन अभी किरण बर कपड़ा संगवारी हो। तो देखो एदे ये वाला हरे, एकर प्राइस भी एकदम मस्त बढ़िया। तो संगवारी हो देखो एदे मस्त बढ़िया, एदे ये वाला सूट ला ले हन हमन ह, एदे मस्त बढ़िया। देखो कुछ नहीं है, सिंपल वैसे इसने है, लेकिन अच्छा लगत हे भाई। एकर प्राइस भी एकदम मस्त बढ़िया लगिस हे भाई। ये वाला हरे संगवारी हो, ठीक है। अब दूसरा वाला हरे एदे, ये वाला, ये भी हरे 200, मस्त बढ़िया। देखो एदे, मस्त लगिस मोला ये भी ह। रेखा के डिजाइन ह मस्त, बढ़िया सुंदर हवे। और एकर एमआरपी दे हवे 270 दे हे, 240 के हरे संगवारी हो ये ह। एकदम मस्त बढ़िया ये वाला भी पोठ हे बाहर में, नहीं क्या? ये वाला भी अच्छा है, धोआए के बाद ये भी मोटा ही संगवारी हो। फिर एला हमन अभी जमा के रख देथन। अरे, फिर एमा कुछ नहीं है संगवारी हो, बस दोनों ठो रिहिस हे। फिर आगे वे रे, बाबू बर लेके आए हमें यहाँ पैम्पर्स। अरे, और पीलू बर, छोटे से बच्चा बर। तो ये हर कतना के एमआरपी दे, 399 रुपया, लेकिन हमन ह ले हन एला 340 रुपया में। ठीक है, ये दे। तो एला ले हन। अब एक ठो ले हमें हमर बच्चा बर, ये दे हिमालय के, जेमा साबुन भी फ्री हे, ये दे हिमालय के साबुन हरे, हिमालय के वाला पाउडर हरे। और ओकरो प्राइस हे मस्त बढ़िया, ये मेरन दे हे 150, 150 दे हे संगवारी हो ये वाला के। ठीक है, हमर बाबू बर छोटे से मस्त बढ़िया ग्लव्स ले हन संगवारी हो, ये दे छोटे छोटे वाला, ये हरा कलर और लाल कलर में अच्छा है। तो संगवारी हो, एक ठो कपड़ा ये दे, ये वाला ले हन, मस्त बढ़िया छोटे से में देखो, मस्त एकदम ये भी है, एकदम सॉफ्ट कपड़ा है, एकदम मस्त नरम नरम। एला मोर छोटे से भतीजा है ना, तो छट्ठी कराही ना, तेकर बर ले हन, मोला एकदम अच्छा लगिस नरम नरम। आए थे, ये भी है मस्त बढ़िया, एकर नीचे के पैंट मस्त सुंदर हवे। 200 के हरे संगवारी हो, ये भी है। ये दे, मस्त बढ़िया, मोला बहुत अच्छा लगिस। नरम है करके ना, छोटे छोटे बच्चा मन ला नरम नरम कपड़ा पहिनाना चाहिए करके इसने ले ले हन। बड़े बाढ़ही तो ले लेबो बने असन, लेकिन अभी मोला ये वाला अच्छा लगिस तो मैं ले ले। ठीक है, तो एक ठो ये वाला हरे, और फिर ये दे मोर बाबू बर ले हन, मोर छोटे से बच्चा बर ये वाला ला गरम कपड़ा, मस्त बढ़िया लगिस हे। ए हरे 50 रुपया के संगवारी हो, ज्यादा महंगा नहीं, 50 रुपया में मोला बहुत अच्छा लगिस, सस्ता तो ले ले हूँ, कतना मिलथे तेला मैं नहीं जानव, लेकिन 50 रुपया में ला ले लेव, ठीक है। अति बाबू के मस्ती चलत हे, तो ये वाला भी अच्छा लगिस, ऊपर नीचे करके 50 रुपया। फिर एक ठो ले हन, ये वाला ले हन संगवारी हो, कोट वाला। ये देखो, ये वाला कैसे लगत हे संगवारी हो, बताहू। मोला तो बहुत अच्छा लगिस मोर बेटू बर। ये दे, मस्त सुंदर कलर। तो ले लेव एला मैं हा, ग्रे कलर में, ठीक है। ये वाला हरे, और ओकर नीचे के पैंट ये वाला हरे। ये दे, मस्त बैठे। अभी ओकर बर बड़े हो जाही, लेकिन थोड़ा सा बड़े बाढ़ही ना, तब ठीक है। तो ये ज्यादा के नो हे संगवारी हो, ये ओनली हरे 195 रुपया के। कैसे हे तेला बताहू आप मन ह। यहाँ प्राइस है मतलब कि मेघा मार्ट के ह, मोला बहुत सस्ता लगिस हे, तो मैं ले लेव। ये दे, पैंट वैंट करके बहुत अच्छा लगिस हे। ठीक है, तो ये वाला है एक ठो उजला में मोर बेटी बर ले हन, मतलब मोर बेटू बर, छोटे से बाबू बर। और ग्लव्स के साथ साथ ये वाला देखो, ये दे। का हरे मोजा, गरम कपड़ा ओकर पैर बर अउ हे, लेकिन गंवा जथे ना, ऐसे करके एला भी लेके रखे हूँ, दो जोड़ी लान, एक ठो ला पहिनथे, ये वाला रख दे हूँ अभी काम आही करके, ठीक है। तो ये ज्यादा के नोहे संगवारी हो, 20 रुपया के हरे, ओनली 20 रुपया के। तो ले हूँ, मोला अच्छा लगिस एला भी। फिर आगे मैं, हाँ, ये रे मोर टुक्की बर देखो कितना बढ़िया मस्त चप्पल ले हूँ, मतलब मोर भतीजिन बर। तो ये वाला ले हूँ संगवारी हो, ये रे बहुत अच्छा है ना, ऐसे करके देखे हूँ, पूरा मुड़े वाला हरे, कई दिन ले पहिने, एकदम अच्छा लगिस हे। देखो संगवारी हो, और ये भी ज्यादा महंगा नोहे, सिर्फ 150 के हरे। तो अच्छा लगिस मोला 150 में, तो एला भी रखे हन हमन ह। टुक्की एके बार में पसंद करिस, मोर बुआ मोर बर लेना करके, तो एला ले हन। मस्त बढ़िया है ये भी। फिर एक चार पीस रहिस, बस कुछ नहीं है। ये देखो, डायपर रखा है भाई। मैंने पोको पैंट लेके आ रही हूँ, 40 रुपये चार पीस, खत्म हो गया, एक बस रखा है। मैं दे लाई, ठीक है। नहीं जाने कनवा, एक बोतल। तो संगवारी हो, ये दे, एक रोटी दे, जा नीचे में बेटा, पानी जा पी ले। तो संगवारी हो, ये दे, बाबू है ना, जो मोर बेटू है, दीदी बेटा, वो है ना, का बोलते हैं, वो लड़की वाला कपड़ा पहिने के रोथे, तो ओकर बर ये वाला कपड़ा लेना मन मस्त सस्ता लगिस था।